सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रुआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज के जो खबर रुआ लोग के बीच हम पेश करे जा रहा बनी, रुआ लोग सुनेम तो 2 मिनट खातिर दंग रह जाए। रुआ लोग के लगी कि हम शायद झूठ बोलते नहीं, लेकिन भैया ये हकीकत बात बाटे। रुआ लोग के बीच हम अभी जो न्यूज़ हम रुआ लोग के सुनावे जा रहा बनी, शायद ये सही बाटे, तबे हम रुआ लोग के बीच लेके आयल बनी। जी हाँ, रुआ लोग के बता दी कि भोजपुरी के सुप्रसिद्ध अभिनेत्री अक्षरा सिंह, जी हाँ अक्षरा सिंह के नाम रुआ लोग जानत नहीं लोग, और साथे साथे काजल राघवानी, ये दोनों अभिनेत्री में क्यों जोरदार टक्कर चलत रहा। कारण हाँ तो खेसारी लाल। जी हाँ, लोग के मालूम हो चाहिए कि खेसारी और अक्षरा के बीच में बढ़ल दूरी के लोग बहुत सवाल क्रिएट कैले रहा सटे, बहुत प्रकार के सवाल उठावत रहा से कि काहे अक्षरा सिंह खेसारी लाल यादव से अलग हो गई, का भइल ना भइल, बहुत प्रकार के सवाल रुआ लोग के बीच सुने के मिलत रहा। लेकिन जो अभी के न्यूज बाटे रुआ लोग सुन के दंग हो जाए कि ये दोनों अभिनेत्री के साथ खेसारी लाल एक साथ फोटो घिंचवा के सोशल मीडिया पर शेयर कैले बने। जी हाँ, रुआ लोग सुन के 2 मिनट खातिर दंग जम कि आखिर काहे खेसारी लाल एक बार फिर अक्षरा सिंह से नज़दीकी अपन बढ़ा ले बनन, और उहो साथे साथे काजलो राघवानी बड़ी। ऐसा नहीं कि अक्षरा सिंह के फिर पकड़ लेलन और काजल राघवानी के छोड़ देलन, ऐसा भी बात नहीं कि एक साथे दोनों फोटो जौन की रुआ लोग स्क्रीन पर स्लाइड देख रहा बनी, खूब बढ़िया से देख सकते नहीं कि दोनों जनी एक साथे खेसारी लाल के साथे हंसते हुए मस्ती अंदाज में फोटो खिंचवैले बालू। यानी अक्षरा सिंह नज़दीकी खेसारी लाल यादव से फिर बढ़ा दिल बड़ी। काहे कि उनका पता हो गई बटे कि आखिर अक्षरा के सुपरस्टार बनावे में कहीं ना कहीं शुरुआती दिन में खेसारी लाल यादव के ही हाथ बा। एक के चलते अक्षरा सिंह शायद नज़दीकी बढ़ावत होगा, लेकिन और का कारण हो सकता ये तो अंदर के बात भाई हमनी के अंदाज लगा सकता नहीं, परफेक्ट नहीं बता सकता। जी हाँ भैया, रुआ लोग के बीच ऐसा ही खबर हमनी के लियावत रहन। अभी तक अगर रुआ सब्सक्राइब नहीं कैले छपरा जिला भोजपुरी तो